नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों संगत री, यानी हकरे मिनख री संगत करो तो अच्छो फल मिली और बुरे री संगत करो तो बुरो फल मिली। वो केवे कि संगत ऐसी कीजिए हानि कबू न होय। संगत ऐसी कीजिए हानि कबू न होय। अरे कीट का भंवरा होत है, पछे लोहा कंचन होय। संगत ऐसी करनी चाहिए कि जो लट है जकी भंवरे री संगत करे और भंवरो उन्हें आपरे जेड़ो करन उड़ा दे। तो संगत हमेशा एड़ी करनी, जकी अच्छी करनी, जो आपरे जेड़ो कर दे तो आपने कदी नुकसान नी वे, पर मोड़े री संगत कदी नी करनी। तो आज आपने इणी प्रकार री एक बात सुणावां कि मोड़े री संगत हूँ कितो मोड़ो फल मिल्या करे और अच्छे री संगत हूँ कितो बढ़िया फल मिल्या करे। तो आप चैनल माथे पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। और बात ने आप लास्ट तक सुणजो ताकि इण बात रो पूरो सार समझ में आवे। तो ऐसी बात है कि संगत ऐसी कीजिए और हानि कबू न होय, कीट का भंवरा होत है, लोहा कंचन होय। संगत विंजाराम जी हमेशा एड़ी करनी, तो कदी आपने घाटो नी वे। हमेशा नफो वे नी, जंगी संगत करनी। नफो मतलब कोई धन संपत्ति रो नफो नी, वो ही भी है, लेकिन अपने जीवन रे वास्ते हमेशा सार्थक सिद्ध होना चाहिए। ज्यों लट वे, वा कोई घास रे मों सिप्योड़ी बैठी वे, भंवरो आवे, उण लट रे माथे टपोरो दे, जमीन रे सिपे उण लट ने तो भंवरो छोड़ दे। छोड़ दे। और एक लट टपोरो देती धके भागे, उवे ने भंवरो छोड़ दे। और एक टल्लो लगावती होमे खड़ी वे, एन उन्हें पकड़न लान भंवरा माटी रे मों बंद करे। बंद करे। पसे उण भंवरा माटी रे माथे 21 दिन तक वो भंवरो गूंजार मंत्र हुणावे। और 21 दिन रे बाद में वाई लट एक भंवरो वण भंवरे जेड़ी भिली-भिली उड़ जावे। उड़ जावे। तो वा लट भंवरे री संगत करी जिणो आपरे जेड़ो करन उड़ा दियो। और लो संगत पारस री करे, जिणो वो पारस तो नी बणा सके, लेकिन होनो बणान छोड़ दे। तो संगत हमेशा अच्छे मिनख री करे। एक गांव रे मों एक कोई गरीब परिवार रेवतो। अब उण गरीब परिवार रे मों एक लड़को हो जिणो नाम हो मुनीर। वो लड़को छोटो हो, जणो तो घर री गुवाड़ी में खेलतो। मोटो होयो जणो घर हूँ बाहर निकलियो। बाहर निकलियो जणो कठे कोई चीज बोज लादी जको लेन घरे आयो। और माँ ने ठा पड़्यो कोनी एक लड़को काई लेन आयो। बीजोड़े दिन गयो भले काई लेन आयो। तीजोड़े दिन गयो भले काई चीज लेन आयो। और इयों करते करते उण लड़के री एक आदत पड़ गई। आदत पड़ी। चोरियों करने री। और जिणरे मों एड़ा स्वभाव पड़ जावे खोटा, तो बे स्वभाव पसे मरियो ही नी छूटे। नी छूटे। वो कहे नी कि 12 कोसे बोली पलटे और फल पलटे है पाकों। पाकों। यानी बुढ़ापे में केस पलटे, पण लखण नी पलटे लाखों। लाखों। मिनख रे मों खोटा लखण अगर एक बार पड़ जावे नी, तो कदी बे जिंदगी में नी पड़े। छूटे कोनी। छूटे नी। अरे वो मुनीर है जको चोरी करनी शुरू कर दी। छोटी मोटी चोरियों करे। और यूं करते करते स्कूल मेलियो तो स्कूल में कदी पेन लाई, कदी पाड़ बैठे उण लड़के री कॉपी लाई, कदी ज्योमेट्री लाई, कदी थैलो हैजो ही उसकायो, कदी किणी चप्पल लाया, और कदी किण ओळबो लेन आयो, लड़ाई करन आयो, झगड़ो करन आयो। अब यूं करते करते माँ बाप बड़ा तंग आया रा। और उण मुनीर ने हमजावे, बेटा, चोरियों मती करो। और थू इती चोरियों करे, रोज मिनकों रा ओळबा आई। आ बात अपने राजा तक पूगी। अण नगरी हूँ अपने बाहर निकलनो पड़ी। पड़ी। भाई, अब गलत काम करो, जणो मिनख है जको अपने अठे कोई रेवण दे कोनी। अब उण लड़के मन में विचार देख्यो, भाई, माईत रड़े तो हासा है। हासा है, हवे। अब हम करो काई? अरे। सोरी कियो बिना तो बीजी तो मेहनत आपां वे कोनी। वे कोनी। सोरी वालो काम आपणे ठीक है। ठीक है, बढ़िया है। हाँ। अब उन्ने कहूँ कीनो। अरे। एक दिन वो गाँव बाहर निकल्यो। अरे। और सुनसान जंगल रे में पाखती एक गाँव हो। अरे। इन गाँव बाहरले पाए एक घर हो। अरे। उन घरे में विंजाराम जी एक बूढ़ो आदमी रे। डोकरो। हाँ, जको आंख्यों आंधो। आंधो। हवे। वाह साहब। आंखों आंधो बूढ़ो आदमी रेवे न ओ उन घरे बाहरले पाए ऊभो। अरे। गरीब बणोड़ो ने देखे भाई, इन घर में निकले कुण बारे। हवे। जड़े ने एक बूढ़ो आदमी निकली है। एन हाथ में लियोड़ी लकड़ी। लकड़ी। अरे। वो जो लकड़ी रे, यो आंधो आदमी वे जणो वो तो अंदाजे लकड़ी ज हलावे पहला। अरे। भाई धके खाडो है, धके कोई भाटो है कि नी आवे रो। अरे। वो लकड़ी हला हला ने कोई तो आगू है जो घास फूस अळगो करे, उन आदमी ने ठा पड़ गयो। अरे। मुनीर ने ठा पड़्यो। आंधो आदमी। ओ आंधो आदमी। अरे। इन्ने घर में वड़ो आपे कने वेन तो इन्ने ठा पड़े। पड़े कोनी। अरे। देखो मौको केड़ो आयो है। हाँ। और ई जी किन्ने घर में वड़ो तो मोर बेत दे, कूट दे। हाँ। और इन्ने घर में वड़ो, इन्ने ठा पड़े कोनी। पड़े नहीं। एन हौले हौले चेक करना और सामग्री किती है। अरे। एन थोड़कणी आपां ऊंचाई जिती हुई। ले हाडी बार। तो लेन आपे हाडी बार कर देऊं। अरे। अब वो सपलिया तो बारे खोल दिया। अरे। सपल बारे परा खोल न हौले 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 उन डोकरे कने वेन बड़्यो। हाँ, घरे मो बड़्यो। अरे। घरे मो बड़्यो, अब अळबोणे पग वे जणो बे पग कम वाजे। अरे। और मो सपल बीजा पेरोड़ा वे नी, तो वो पग घणो वाजे। अरे। ओ आपरे अळबोणो अळबोणो दे उण बूढ़े आदमी रे कुटिया रे मो। अरे। बूढ़े आदमी रे कुटिया रे मो बड़्यो, जोया तो मो माल घणो हारो पड़्यो। अरे। खजोना भरोड़ा। अरे। अण कह्यो रे भाई न्याल कर दिया। अरे। इतो खजोनो मो पड़्यो, भड़काऊं सीजे। भड़काऊं पर सीजे को। आज वो लेन जाऊं। अरे। अरे वो खप्यो घणो ही, पण उन्ने मो इतो खजोनो जो एकले ऊंचो आयो कोनी। आयो को। अरे। एकले हूँ वो खजोनो ऊंचो नी आयो, जणो मैं के देखियो रे करो कहीं, जाऊं कोई भळे, अपणो होंगी हाथी ठाऊं। लाऊं। जाऊं हेलो करो। अरे। तो अपणे भेळो पावड़ो भरी जी कोई हो। अरे। ओ गाँव रे मो आयो। अरे। उन आए जो दो चार एक दोस्त। अरे। एक दो जणा ने बात करी, बे तो बिल्कुल नट गया। सोरी करने थारे भेळो पग आज भरो न को काल। काल भरो। अरे। सोरी करण में थारे भेळो पग भरो कोनी। अरे। और हाकरो काम होतो वे तो थारे भेळा में हालो। तैयार। अरे। यूं करते करते जिन्ने माथे भरोसो हो, एक कालू ने एक बालू, दो बड़े मित्र। अरे। बोरे कने गया। अरे। जान के थाने एक काम री बात बताऊं। अरे। ए थोरे ही फायदो न मारे फायदो। मारे फायदो। अरे। के बोल, दोनों री फायदो है तो कर ले। अरे। एक सोरी करो। अरे। के ना, सोरी करनी वे तो थारे भेळो पग मैं नी भरो। नी भरो। क्योंकि सोरी करो जणो कोई पकड़ी। अरे। पकड़न जेल में बंद करी। अरे। और जेल में बंद करी जणो तो काका घणो ही दोरो कूटी। एन उठे तो घरे आवणी दे कोई नहीं। सोरी आलो तो भाई अपने बैठे। बैठे। अरे। अरे थोने सोरी कहूँ, थोने तो भेळो हालणो है। अरे। माल आप ही मैं बाहर काढूं। अरे। मैं माल मुमारे आप ही बाहर काढूं, थोने तो खाली माल भेळो कर पोटको में भरणो है। अरे। वे के गेली बात करे। अरे। मैं माल पोटको में भरो जणो तो सोर मेर में होया। अरे। ना, मैं थारे भेळो को हालन, तू थारे भाई थारे ढूकी जो कर। अरे। मैं तो थने ही ना दो, तू चोरी कर मती। अरे। अने उण उपरांत भाई थारे चोरी करनी वे, अरे। तो मैं थारे भेळो पावड़ो भरो को होय। नहीं। वो के भाई, थे मारो कहणो मानो। अरे। थाने पोटको में माल नी भरणो। अरे। पोटको में माल भरी बंदो। थाने तो खाली पोटका ऊंसा। ऊंसावणा है। और जे पकड़ीज गया तो? अरे। पकड़ीज गया थे तार मारो कह दीजो। अरे। के ओ माल लेन आयो। अरे। अब यूं कहन बाने ज्यों त्यों कहन लालच देन पहुंचा दिया। कहो तने बढ़िया इनाम देऊं, थे कहो जो इनाम दे देऊं। अरे। और मिनख कदी कदी लालच में आ जावे। आ जावे। वे तीन उठू रवाना, वो कहे नी कि अति लोभ नहीं कीजिए। अरे। और अति लोभ दुख दीन। दीन। 1 रुपये रे कारणे प्राण गमाया तीन। तीन। अरे। घणो लोभ भी नी करणो। अरे। घणो लालच ही मिनख ने खराब है। अरे। ए तीन ही रवाने आ बेवतो, बेवतो, बेवतो दे उण बूढ़े आदमी रे घर रे दोळी घेरो घाल्यो। अरे। अरे बूढ़ो आदमी आपरे सूतो। अरे। आगती पागती घर तो हा। अरे। पण घर कहूँ 1 बीघा 2 बीघा सेठी सेठी हा। पहला रे टाइम री बात है। अरे। और मैं तो अब जणो हर जठी घर ही घर है। अरे। पहला घर सिटी सिटी होता। अरे। बूढ़ो आदमी हूतो अन बे तीन जणा रा पग बाजिया अने अंदाजो लाग गयो तीन आदमी है। अरे। तीन आदमी है, पण हमें आपे हाको करो तो आपने पकड़ावे नी, नी आपने धारे। अरे। ए बेटा मुंडो बांध दे, आपे तो आंधा आदमी। अरे। अरे मुंडो बांध दियो करे, चार जणा है तो आपने के ठा है? अरे। ए तीन मो बड़िया ने गिणती गिनी। और आंधो आदमी वे नी। अरे। जको बड़ो हरवो होया करे। अरे, कोनों। उन्हें कोनों माथे भरोसो वे, बाकी आंखों माथे भरोसो है कोनी। अरे। अपने गांव में भावा राम जी है। अरे। भावो जी अब देखो भगवान री कुदरत है, ए तो जलम हूँ है कोनी, पसे होया। अरे। रमते रमते टाबरी आंखों में आंकड़ो घाल दियो। अरे। पण हरवा किता तन ठा है। थे एक बार हाथ मिलावड़ो वे न बीजी बार हाथ परो मिलाजो। जड़ दे दन ओळख ले के विंजाराम जी। अरे। और एड़ो एक दिन म्हारे हाथे हुयो। अरे। हूँ बोलियो नी कहीं जे, हाथ मिलायो। अरे। एन मने कह दियो के तो संपूत जी है। अरे। पसे मने बोलणो पड़ियो, वो आंधो आदमी हास कह दियो। अरे। पसे नी बोलणो जनो पसे अपणी बेईमानी बधे। दोषी बात है। भाई उन्हें हाथे तो थोड़ी कोई रोळ मस्करी वे। हाँ। वो तो आंधो आदमी है। अरे। ओ भाई उन्हें देख्या, ए जको तीन ही मों बड़िया हौळे हौळे बात करे, ओ हैंग पोटला में हूँ भरूं, एन थे तो बाहर जाता ऊंसा जो खिड़की बाहर नाखो। अरे। एर जो इनके खिड़की तो बंद तो। अरे। के हौळे हौळे दरवाजे ले जाओ अपने को, वो तो आदमी बूढ़ो है, हुतो है। अरे। ए जको बराबर मो धन लेवण में बीजा अड़ूच गया। अरे। ओ बूढ़ो आदमी ही लकड़ी जको, बूढ़े आदमी रात रा अंधेरो कहीं कोनी। भाई, उन्हें तो आंखों वे कोनी। एक हरी गई है। वो तो लकड़ी रे सहारे वे, भले ही वो माथे रात, भले ही वो दिन। अरे। पण औंधे आदमी ठा जरूर पड़े कि हमें रात है। अरे। उन्हें ठा यूं पड़े कि उन्हें हवा ठाडी ठाडी आवे नी। अरे। उन्हें महसूस वे कि हमें रात है। अरे। एन वो है जको बाबू उठिया बाहर निकल, हौळे एक वो दरवाजो परो देन बाहरों आगळ दी काबू। अरे। आगळ काबू दी, लकड़ी रो मोटो दरवाजो। अरे। और बारे आगळ ही जकी बा लकड़ी री। अरे। लकड़ी री मोटी आगळ परी देन हड़ो ठोक दियो। अरे। दरवाजो को बाहरले पाए खुले। अरे। वो बाहरले पाए दरवाजो खुले अन वो हड़ो दियो अन के सोर सजग होया। अरे। के रे दरवाजो कीकर बाजे? अरे। बे दौड़न आया गेट पास, दरवाजो बंद। बंद। अंधारो तो ही घर में। अरे। दरवाजो बंद, एक बीजोड़े लीलो कियो के ए मारिया, ए पकड़ीज्या, ए रोया। बे मो उबा उबा दूजे ने बाबो बारे परा आन जोरूं हाको कीनो। अरे। अरे मारे घर में सोर, मारे घर में सोर। अरे बसाओ रे, बसाओ रे, मारे घर में सोर। अबे यूं जोरदार हाको कियो। आगती पागती में लोग हा थोरे जेड़ा कोई सजोग लोग। अरे। जो रात रा पग वाजती जाग जावे। अरे। भले तो नींद आवे ही कोनी, अरे। पण पग वाजते ही जाग जावे। जाग जावे। अरे। बे जागा। अरे। और दौड़ता दौड़ता आया। अरे। दौड़ता दौड़ता आया, कटे कटे अण कमरे रे मों है, तो मारे दरवाजो बीठ दियो। अरे। तो के दो चार जणों भळे आऊं। अरे। इयो कर 10-20 जणा मिनख आया, दन ऊगो। अरे। राजा रे हमासार कियो। अरे। के वो बाबे रे राते सोर आया न सोर है कमरे में। कमरे में। अरे। तो राजा आदेश दियो, भाई, चोर आया थे गांव रा पकड़ लो, कोई गांव रा चोर वे तो उठे बोरे जो कोई न्याय कर मार कनो जुर्मानो भरा दो। अरे। उठे थे तो रे फ्री कर। पंचायती कर फ्री कर दो। अरे। हुआ भाई, सुबह दन ऊगो। अरे। एन गांव रा धोळा मिनख हैंग उठे आया। अरे। खोलियो दरवाजो। अरे। तीन जणा मों निकलिया, हमें दौड़े तो कटे मिनखो धके। दौड़ना हरे वो। तीनों रे हाथ बांध दिया लारे काबू। अरे। और आदमी रा हाथ लारे बांध दे नी। अरे। पसे उणो कितो दौड़ी जी? घणो कहीं दौड़ी जी। घणो कहीं को दौड़ी जी। और दौड़े तो उन्हें धक्को बांध पटक दे, उन्हें तो मुंडो भागे सीधो, हाथ लारे वे कट पड़े वो। अरे। अर वे दौड़ने रो प्रयास कियो कोनी, पर जो हाथ काबू बांध दिया। अरे। हाथ काबू बांध लारे जो डोरों बांध काबू बांध तीनों री बांध दिया, हलाड़ दिया। अरे। हिलाड़ बे तीन ही बैठा। अरे। के चोरी करी? अरे। हमें बोले बोले एक दो ही उठे हमें जोवे। अरे। कने उन मुनि रे हमें। अरे। बेटो बोल लेन आयो। अरे। इनो हमरे लालच में भेळा आया रा। अरे। एन अठे आन खाडो खोद दियो। खोद दियो। अरे। वो के हाथे कीना कोमड़ा देवे किणने दोष। दोष। अरे खोजी जी री पालड़ी न कोंदा लीना खोस। खोस। अरे। पिवजी आया परदेसूं राख्यो मन में रोष। रोष। अरे हाथे कीना कोमड़ा न देवे किणने दोष। दोष। बाड कीनी भायाली कर कुटुंब से रोष। रोष। अरे हाथे कीना कोमड़ा न देवे किणने दोष। हमें बे एक बीजे रे मुंडे में जाके अरे। ले गया जको पंचायती करने री एक जगह निश्चित होती। अरे। उठे ही हैंग यूं वो जो बनावड़ा अदालत आटे यूं यूं मतलब बनावड़ो। अरे। उठे लेन गया ने पंचे पूछ्यो। अरे। बोलो भाई, आ सोरी थे तीन ही करने आया हो, अरे। अब थाने बहुत बड़ी सजा मिली। अरे। और गांव रे में आगे भी म्हारे मोटी मोटी सोरी हुई। अरे। मोटी मोटी सोरी हुई, जो उण सोरियों रो ओढ़बो है थारे माथे, जिम्मेवारी थारे माथे। अरे। और वो हैंग जुर्मानो थाने भरणो है। भरणो पड़ी। अरे। बे के बेटे रे बापा एड़ी तो सोरियों, बे दो के, ओ के अण कीनी सोरी ने ओ के अण कीनी। अरे। बे एक बीजे ने मुंडे। मुंडे। भाई, ओ सोरी अण करी, मैं तो सोरी। कीनी कोनी। ओ के अण करी, वो के मुनीर करी, मुनीर दूजो मत दे। अरे। बे मुनीर ने के बेटे रे बा, थे हाथ लेना या मने, हमें थू पकड़ीज्यो ने मने जो भेळा रांदे। अरे। थू के ओए सोरी करी, जो सोरी थू लेना आयो मने के लेना आयो? अरे। मुनीर के ना, मूं थने लायो कोनी। अरे। थे लेना आया मने। अरे। पंचे मन में विचार दे के अरे हमारी पंचायती कीकर करो? अरे। हैं? अरे। हमारी पंचायती करो कीकर? अरे। अब पंचों उठे कऊं कीनो विंजाराम जी? अरे। पंचों वाने पूछा ताछो करणो हुरू कियो। अरे। पर बे तीन ही एक दूजे ने सोर बतावे। अरे। खुद रे माथे तो कोई ले ही नी कि भाई मूं चोर हूं, पहल मैं ही करी। अरे। जणो पंचे देखियो भाई आ पंचायती गांव री वे जणो तो आपे निवेड़ दो। अरे। आ एक अपराधियों ने सजा देणी री पंचायती है। अरे। और उन तीनों ने राजा रे दरबार में ले डालो। ले डालो। बे 10-20 जणा भेळा होया, उन तीन सोरटों ने दे राजा रे दरबार में। दरबार में। अब राजा रे दरबार में ले जान बने जको उठे ज्यों हाजिर कीना, अलग अलग कोरडियों बणोड़ी। अरे। बने अपराधियों ने बंद करने वास्ते। अरे। बन तीनों ने अलग अलग बंद कर दिया। अरे। तीनों ने अलग अलग बंद कर दिया। अब कोई भी ब्योन पूछना हो तीनों ने, हर अपराधी ने अलग अलग राखणो पड़े। अरे। तीनों ने बने अलग अलग बंद कर दिया। अन पसे राजा रो न्यायाधीश हो। अरे। उण कहे वाने भोजन वोजन कराओ। अरे। और पसे पूछा ताछो करो। अरे। तो उठे रो कोई रसोईयो उणने कह्यो, जा तू अने भोजन करा कईं लेन आ। अरे। के लाऊं कऊं, भोजन री टाइम तो गी परी। अरे। के कईं सणा ही लेन आ। अरे। ओ गयो जको उठे सणा हा कोनी। घोड़ों री पायगो में गयो उठे, उठे जको सणा रा कट्टा भरोड़ा। अरे। और बे सणा ले परान भूंगड़ा बणा लान दे दिया। अरे। के लो सा जीमो। उण वो एक फाको यूं मुंडे में ले ही हो, जड़े उण ठा पड़ गयो। अरे। उण के ए सणा घोड़ों रा खादोड़ा में। अरे। एन रसोईया ने बुलायो, कीकर भाई, इणमें घोड़ों रा खादोड़ा है? अरे। के घोड़ों रा खादोड़ा तो है कोनी इणमें, जको मैं सणा तो उठूं लाया ने भूंगड़ा अठे बणाया। अरे। उण के है तो भाई पार। अरे। लाया तो उठे घोड़ों री पायगो। अरे। कह्यो हुआ कोई बात नहीं, उणनी परीक्षा तो होगी। अरे। बीजोड़े आदमी ने कह्यो कि इन्ने थे दूध लाओ रो। अरे। दूध लेन आन कह्यो, ले दूध पी। अरे। उण दूध वो मुंडिया में करन कह्यो, नहीं, इण दूध में जहर। अरे। जब रसोईया ने कह्यो, दूध दूजी वटकी में ले, तो दूजी वटकी में लियो, मो सिपकली निकली भटूंद री। अरे। के वास्तव में इणमें तो भाई जहर, इणमें तो मिनख मरे। अरे। तीजोड़े वास्ते अरे। एक भले जगह अनोखी परीक्षा करी। अरे। तीजोड़े वास्ते अनोखी परीक्षा करी, वो के मैं तो म्हारे मांसाहारी हूँ। अरे। वो मुनीर बोलियो, अरे। मैं तो मांसाहारी हूँ, कईं मांस खाऊं। अरे। मेलियो रसोई ने कसाई रे अठे। अरे। कसाई रे अठे जान बकरे रो मांस लेन आया। अरे। लान दियो, ले खा। अरे। उण वो एक निवालो मुंडे में करन कहे ना, वो बकरे रो है कोनी, वो तो कुत्ते रो मांस है। अरे। हैं? वो तो कुत्ते रो मांस है। अरे। रसोई ने कह्यो, अरे, तू मांस कुत्ते रो लायो कि बकरे रो? अरे। तो बकरे रो मांस है। अरे। तो ओ कहे कुत्ते रो। अरे। वो मुनीर बोलियो के इणमें तो कोई फर्क नहीं है, वो तो कुत्ते रो मांस है। अरे। बुलाओ कसाई ने। अरे। कसाई ने बुलाया ने कह्यो, थू कुत्तो रो मांस वेसे रे? के ना सा, कुत्तो रो मांस तो को बेसूं। अरे। तो आज वो मांस दियो जको कुत्तो रो, के म्हारे एक आदमी है पारकू, अरे। और वो के कुत्तो रो मांस है। के मांस तो कुत्ते रो है, पर बकरे रो है। अरे। पण वो बकरो म्हारे घर रो है, नैनो थको नी। अरे। जणो उणी माँ मर गई। अरे। उण बकरे री माँ मरी जणो उण बकरे ने मोटो करणो कीकर रियो। अरे। और म्हारे घरे पालतू कुतिया ही। अरे। और कुतिया है जको तुरत री ब्यावड़ी, उण कुकरिया सूंघता जको बकरी ने भेळ भेळ सूंघाया जको बोई सूंघण शुरू हो गयो। अरे। एन कुती हैणी, एन बकरी ने सूंघा ने एक महीने भरो सूंघाया जको बकरियो मोटो हो गयो। मोटो हो गयो। अरे। और उण बकरी रो ओ मांस है। अरे। जणो उण न्यायाधीश देखियो, अरे बात तो हासी है बेटा, है तो तीन ही पारकू। अब एक दूजे ने कोसे कि भाई मैं सोर हूँ कोनी, ओ सोर है, ओ के ओ सोर है। अरे। अब असली सोर वे जके ने सजा देणी, अरे। बीजे ने सजा नहीं देणी। अरे। न्यायाधीश आपरे सोमरा घरे जावे। अरे। घरे जान बोला बोला बैठा। अरे। बोला बोला बैठा, न्यायाधीश रे पिताजी। अरे। और 80-85 साल री उम्र रे मो। हाँ। और बहुत बड़ो अनुभव डोकरे ने। हाँ। न्यायाधीश मोळा मोळा बैठा ने आपरे जको पिताजी ने बात करी। अरे। पिताजी ने बात करी कि यो तीन चोर पकड़न लाया, पण बे तो एक दूसरे माथे आरोप लगावे। अरे। और मुख्य चोर कुण है, इण बात रो पतो को लागे। अरे। जणो न्यायाधीश रे पिताजी कह्यो, बोरो मुख्य चोर रो पतो लगाणो है तो मने लेन जाओ भेळो। अरे। और तीनों ने मारे हमें बैणा दो। अरे। और मारे हमें बैणा दो, पसे मैं तीनों ने हुणाऊं कहानी। अरे। अर पसे करो तीनों ने अलग। अरे। पसे पूछूं कहानी रो सार। अरे। एन सार परो पूछ अन पसे मैं थाने कुण चोर है जको हाथ बता दो। अरे। अब दूजोड़े दिन न्यायाधीश आपरे पिताजी ने लेन गया उण दरबार में। अरे। दरबार में लेगा ने बोने तीनों ने हेलो कियो। अरे। हेलो परो करन कह्यो, भाई, थारे तीनों में चोर कुण है, मने जी ठा पड़्यो कोनी। अरे। और थे खुद कबूल करो नी। अरे। इण वास्ते थाने कोई कहानी हुणा। अरे। तो उण बूढ़े आदमी 85 वर रो वो डोकरो कहानी हुणावणी शुरू करी, कह्यो। अरे। कि एक कोई लड़की, अरे। लड़की जिनो ब्याव नेड़ो आयो। अरे। और वा लड़की गुरु महाराज री आप जणो सेवा किया करती। अरे। गुरु महाराज री सेवा किया करती जणो आप जणो उणो ब्याव तय होयो, जणो गुरु महाराज कह्यो। अरे। कि बेटा, हमें थारो नारियल मेल दियो, हमें मारे कने नहीं आणो। थाने नहीं आवणो। अरे। सेवा रे माणे री जरूरत नहीं है। अरे। पर थारो ब्याव होवे तो ससुराल जावे। अरे। और उण दिन थारे पति हूँ मुलाकात हूँ पहला एक बार तू मने मिलने जरूर आजे। अजी। अरे। मारे कने आशीर्वाद लेवणे तू जरूर आजे। अरे। उण लड़की गुरु महाराज ने वचन देन वा तो आपरे घर गी। अरे। कुण? न्यायाधीश रे पिताजी बन तीन जणा ने बात सुणावे। अरे। पछे उण लड़की रो धाम धूम हूँ ब्याव कीनो। अरे। उण लड़की ने हारे मेली, ससुराल मेली। अरे। और घर रो काम बीजो हैंग निवड़ियो। अब पति पत्नी रे वार्तालाप री समय आयो। अरे। एन उण समय में वा लड़की मोली मोली बैठी। अरे। जणो उण पति देव कह्यो, आज तो ये भाग्यवान बड़ी खुशी री बात है। अरे। और आपरे पति पत्नी रो मिलने रो पहलो दिन है। अरे। और आप यूं इतना उदास, इतना चिंता में क्यों हो? अरे। जणो उण स्त्री सारी बात बताई कि मारे गुरु महाराज कने मने पहले मिलने जाणो पड़े। अरे। मैं वारे कनो आशीर्वाद लेन आऊं। अरे। और पसे मैं पासी आऊं, पसे मैं न्यासो हो जाऊं। अरे। जणो पति कह्यो, अपणो ब्याह होयो ने आज पहली रात हूँ है जको घर छोड़न बारे जाई, भूंडो को लागे? अरे। उण कह्यो, अगर नहीं जाण देवो थारी इच्छा है, पण मने जाणो तो पड़ी। अरे। तो कि जा, मारे तरफ छुट्टी, तो थारे जाना। अरे। जणो बा लड़की उठू रवाने हुई। अरे। और सोले ही श्रृंगार कियोड़ा, नक्श गहणो पहरियोड़ो। बराबर वा बाजार रे बीच में आई, रात रा सुनसान हुनियाड़ी। अरे। एन गांव रे सोवटे एक मोटो वडले रो झाड़को। अरे। और वडले रे लारे सुपुड़ो ने एक छोर बैठो। अरे। छोर बैठो ने बा लड़की पाड़े जावती छोर पकड़्यो हाथ का। अरे। कोण है? अरे। वो गहणो गोंटो लाव। अरे। पूरो गहणो गोंटो लाव। अरे। और उन्हें हाथ जोड़िया, हे भाई। अरे। यूं मत करो। अरे। और मैं मारे पति रे कनो आज्ञा लेन आई हूँ। अरे। मारो ब्याह काले ही होयो है। अरे। और मैं मारे गुरु महाराज हूँ मिलण सारू जाऊँ। अरे। और थारे गहणो सहीजतो होवे। अरे। तो पासी आऊँ नी, जणो मारो गहणो भले तू थारे हैंग ले लीजिए। अरे। सोर मन में विचार देखियो, बात हैंग हाची कर ली। अरे। और आज उन्हें पति और पत्नी री पहली रात आ गुरु महाराज मिलने जावे। अरे। बात कही है। अरे। कह्यो, तू जा परी, पासी आवे जणो मारे कने आ जाजे। अरे। उण छोर छुट्टी दे दी। अरे। आ रवाना हुई, हौले हौले लारे लारे पास पगली, पास पगली वो छोर जावे। अरे। कि भाई आ कई जगह जावे। अरे। बा गुरु महाराज री कुटिया में गई। गुरु महाराज उन्हें देखती बड़ा खुश होया। अरे। और बैठा और कहा, आओ बेटा, आओ बेटा, आओ। अरे। क्योंकि बा तो बेटी बणा दी उन्हें पहला ही राखी, एक मतलब अमर सुहाग रो उन्हें आशीर्वाद देणो। अरे। बा जाने जको महात्मा रा पग झालिया, उण समय रो महात्मा उन्हें बैठी कर गले लगाई, कि बेटा थारा सूड़ा सूंदड़ी अमर हो। अरे। और थारे पति पत्नी रो दोनों री है जको जोड़ो सदा सदा बण्योड़ो रहे। अरे। आशीर्वाद लेन छोर देख्यो, वास्तव में आ तो आशीर्वाद लेवण गी। अरे। छोर दौड़ पासो हागे जगह गयो। अरे। हागे जगह गयो, आए जको तो हौले हौले रवाने हुई। अरे। रवाने हुई तो पाड़े होन गी कठे कोनी, अरे। सीधी वणी वडले कने गी। अरे। और उण सोर ने बैठो देखन के, हे भाई, हमें थारो कोई गहणो सहीजे, मारो तो है नहीं, मारो ले ले। ले ले। सोर हाथ जोड़न पगे पड़ियो, हे मारी तू मोटी बहन है। अरे। और मैं हूँ तो सोर, पण थारो गहणो मैं नहीं दूँ। नहीं लो। थे पूरे विश्वास रे हाथे कह्यो कि मैं जान पासी आऊँ गहणो देऊँ। अरे। और तू झूठ नहीं बोली। अरे। अन थारो गहणो मारे नहीं सहीजे। अरे। सोर ना दे दी, वा सीधी आपरे पति देव कने गई। अरे। और पति पत्नी दोनों आपरे महला में आराम बैठा, बातों करे। अरे। इतनी बात कर न्यायाधीश रे पिताजी उण तीनों ने कह्यो, हम कहानी पूरी हुण ली कहो। अरे। अब तीनों ही थे तो आप आप कमरे में जाओ। जाओ। अरे। तीनों ने आप आप कमरे में मेल दिया, बंद कर दिया। हमें पहले आदमी ने कह्यो। अरे। अब वा लड़की 16 ही श्रृंगार करन आधी रात रे समय रवाने हुई। अरे। एड़ो कुण मूर्ख मिनख वे जको आपरी पत्नी ने छुट्टी दे दे, तू थारे जाणा वे जा सके। अरे। कोई दे सके छुट्टी? तो उण कह्यो, कदे ही नी दे सके। अरे। तो बा लड़की ने जको उण पति आज्ञा दीनी। अरे। पहली बात तो, अरे, वो पति सबों बड़ो है कि नहीं है? अरे। पति रो त्याग सबों बड़ो है कि नहीं है? अरे। और दूसरी बात, वो चोर हो, अरे, इतो गहणो होते हुए भी चोर कह्यो, थारो गहणो म्हारे नहीं चाहिए। नहीं चाहिए। अरे। और तीजा वे गुरु महाराज। अरे। गुरु महाराज उणरो ब्याह होयो ने एकली ने आधी रात रे जको आपरी कुटिया में बुलाई। अरे। और गुरु महाराज किता है जको इंद्रियों वणी दृढ़ ही। अरे। और मन रे में कोई प्रकार री भावना पैदा कोई नी, बेटी करन अपनाई। अरे। और धन्यवाद है, तीनों रो कितो त्याग बड़ो है, पर तीनों रे में बड़ो त्याग किणरो है? अरे। जणो उण विचार करन कह्यो, बड़ो त्याग तो उण पति देव रो है। अरे। पति अगर आज्ञा नी दी हुई तो वा जावती नी। अरे। और पत्नी ने कुण मेले बारे, पण धन्यवाद उण पति देव ने आपरी पत्नी ने उण बारे भेजी। अरे। हेंगो मोटो त्याग उण पति देव रो है। अरे। बीजोड़े ने पूछ्यो, कहानी थे पूरी हुणी? अरे। हाँ। तो त्याग तो पति रो ही मोटो वेला, उण लड़की ने बारे जावण दीनी। अरे। या सोर रो मोटो है, या पछे उण गुरु रो त्याग मोटो है? अरे। उण कह्यो, त्याग मोटो गुरु रो है। अरे। और गुरु महाराज उण एकली लड़की ने देख तो उणरे हाथे केड़ो भी व्यवहार कर सके। अरे। बा तो एकली ही। अरे। और तुरत रो ब्याह होड़ो। अरे। पर वो गुरु महाराज बेटी करन गले लगाई। अरे। और उणने अमर सुहाग रो आशीर्वाद दियो। बड़ो त्याग, बड़ो उपकार तो उण गुरु महाराज रो। अरे। ठीक है। गया मुनि रे कने। अरे। जान मुनि ने कह्यो, कहानी पूरी हुणी क्या? तो उण तीनों में त्याग मोटो किणरो है? अरे। पति रो क गुरु रो क सोर रो? अरे। जणो मुनि कह्यो, सोर रो त्याग हेंगो बड़ो है। अरे। कीकर? कीकर कहूँ, बा तो एकली। अरे। सोर रो काम है सोरी करने रो। अरे। और सोर सावतो नी, अरे, तो उणरे हाथे कोई भी हरकत कर सके हो। अरे। और वो गहणो गोटो हेंग ले जा सके हो। अरे। पर एक ती भी उण कनूं ली कोनी, बहन बणान फ्री करी। अरे। इण वास्ते हेंगो मोटो त्याग है सोर। अरे। और वो है जको बूढ़ो आदमी, अरे, तीनों रे नाम पूछ लिया, बाहर आयो। अरे। और आपरे बेटे उण न्यायाधीश ने कह्यो, मुनीर नाम रो मिनख है जको बड़ो चोर। मेन चोर भाई। अरे। क्योंकि उण त्याग सोर रो मोटो बतायो। मिनख रे आंतरे में जकी बात होई नी, अरे, बाई बात वो बारे करी। अरे। बीजी बात तो वो कठूं लाई? अरे। और जिणरे पेट रे में जकी बातों भरियोड़ी वो ही हमेशा बारे काढ़ी। बीजो तो वो काढ़े को मो वही कोनी बात तो। अरे। तो वो चोर हो, और इण वास्ते सोर रो सपोर्ट उण कर दियो। आज भी देख लो, जेड़ा मन रे मो भाव होई नी, और आपरे आड़ी रो मिनख कोई उणने ही वो सपोर्ट करी, उणने ही वो बातों करी, उणने ही वो सहयोग करी, बीजे रो सहयोग वो नहीं करे। कदी नहीं करे। तो उणे जको न्यायाधीश मुनीर ने पकड़ लायो बारे, और दोनों बोने पकड़ लाया, और मुनीर ने कह्यो, चोर थू है रे, थू आं दोनों ने भेळा लेन आयो? के जड़ देनो करियो, हाँ सा, सही बात है। अरे। वाकई में। और राजा रे हामे पेश करन कह्यो, ओ चोर है। कीकर ठा पड़े? जणो बा सारी बात बताई का कहानी जरिए वारो न्याय कियो और परख पाड़ी। अरे। जणो है जको राजा कह्यो ने जेल में बंद कर दो। एन मुनीर ने ले जान जेल में बंद कर दियो। 10 साल री सजा सुणाई, एन बोने दोनों ने 1-1 साल री सजा सुणाई। अरे। क्योंकि थे और है जको कुसंगत करी और साथ दियो। अरे। जणो कह्यो है कि वो कहे कि दिल्ली बादशाह बिल्ली पढ़ाई, दीपक धर दिया सिर माथे। अरे मणजारी ने मूसो जी मिलिया जणो दीपक बुझाया दे लाथे। लाथे। अरे हरिजन वेजो रे साथे, संगत बिनो कबू नी सुधरे, ताली नी बाजे एकण हाथे। हंसे बुगले संगतों कीनी, अरे, और बैठा सरवर कोठे। कोठे। अरे हंसा तो निज मोती सुगे न बुगला पड़्या भरोंते। अरे हरिजन वेजो रे साथे, संगत बिनो कबू नी सुधरे, ताली नी बाजे एकण हाथे। सोर साहूकार संगतों कीनी, अरे हिलमिल साल्या साथे, अरे हाहूकार हूतो धन सोरटे लूटियो न वतलायो न आयो बाते। बाते। अरे हरिजन वेजो रे साथे, संगत बिनो कबू नी सुधरे, ताली नी बाजे एकण हाथे। खोटे री संगत में खोटो कहवायो, कीकर? ओ इयो। खोटे री संगत में खोटो कहवायो, क्यों गयो इणने हाथे? अरे धन गमायो ठपको लगा दियो, न मायनो गमा दियो भळे हगे हाथे। अरे हरिजन वेजो रे साथे, संगत बिनो कबू नी सुधरे, ताली नी बाजे एकण हाथे। तो खोटे री संगत में जाओ नी, तो खोटो ही फल मिलना। वो कहे, संगत सार अनेक फल, और मान सरोवर जंग, अरे हर ये सिर सेवरे पछे शरण पकारत गंग। तो संगत रे मो तो अच्छी संगत में तो हकरो ही फल है, तो मोड़ी संगत तो कदी जिंदगी में करणी नी चाहिए। और इण प्रकार उण सोर ने सजा मिल गई और निर्दोष 12 महीने सूट ने घरे आया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात और वीडियो और न्याय पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लगी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर दीजो और मिलांला पाछा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।